पीर वसण वेझो रोड हादसो पेश आयो आहे। अव्हांखे ॿुधायूं पिया त वेन जो मोटरसाइकिल खे टक्कर लॻो आहे। हिकु ॼणो फौत ऐं 2 ॼणा ज़ख़्मी थिया आहिनि। अपडेट कयूं पिया रोड हादसे बाबति। मेहर वेसर स्टॉप वटि हादसे में ॻोठ धणी बख़्श चनो वासी महबूब चनो फौत थी वियो। सजाद ऐं शेर अली ज़ख़्मी थी पिया आहिनि। रोड हादसे बाबति अव्हांखे अपडेट कयूं पिया पीर वसण मां, जिते वेन जो मोटरसाइकिल खे टक्कर लॻो आहे। हिकु ॼणो फौत ऐं 2 ॼणा ज़ख़्मी थिया आहिनि। अपडेट कयूं पिया अव्हांखे रोड हादसो पेश आयो आहे। अव्हांखे ॿुधायूं पिया त धणी बख़्श चनो वासी महबूब चनो फौत थी वियो आहे। सजाद ऐं शेर अली ज़ख़्मी थी पिया आहिनि। अव्हांखे अपडेट कयूं पिया रोड हादसे बाबति। पीर वसण वेझो वेन जो मोटरसाइकिल खे टक्कर लॻो आहे। हिकु ॼणो फौत ऐं 2 ॼणा ज़ख़्मी थिया आहिनि। हादसे में ॻोठ धणी बख़्श चनो वासी महबूब चनो फौत ऐं सजाद ऐं शेर अली ज़ख़्मी थिया आहिनि। फौती ऐं ज़ख़्मियुनि खे अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। टेलीफोन लाइन ते मौजूद आहे केटीएन न्यूज़ रिपोर्टर फयाज़ अली। जी फयाज़, अपडेट कजो। बिल्कुल पीर वसण भरिसां तेज रफ्तार मुसाफ़िर वैगन मोटरसाइकिल सवार के चिपाए छॾियो। नतीजे में हिकु ॼणो फौत ऐं 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। जॾहिं त मुसाफ़िर वैगन ठरीमीरवा खां सखर वञी रही हुई त रस्ते ते मेहर वेसर स्टॉप वेझो तेज रफ्तार मुसाफ़िर वैगन मोटरसाइकिल मथां चढ़ी वई, जंहिं जे नतीजे में मोटरसाइकिल सवार ॻोठ धणी बख़्श चनो वासी महबूब चनो थॾे ते फौत थी वियो आहे ऐं 2 ॼणा सजाद बांभण ऐं शेर अली जोगी शदीद ज़ख़्मी थी पिया आहिनि, जिन खे इलाज ख़ातिर तालका इस्पताल ठरीमीरवा मुंतक़िल कयो वियो आहे। जॾहिं त टक्कर हणंदड़ वेगन खे पुलिस पंहिंजे तावील में वठी छॾियो आहे। जी फयाज़ अली, तफ़सील ॿुधाइण लाइ महिरबानी।